पंथां दी बनी मर्यादा अनुसार बाबा जी दे इस अस्थान दी दस्तारबंदी समूह जथेबंदियां दे इकट्ठ नाल गुरमते नाल संप्रदावां दे गुरमते नाल ते आप सब संगत नगर पंचायतां दे गुरमते नाल साडे बहुत ही सत्कारयोग श्रीमान संत बाबा लीडर सिंह जी नूं बाबा दया सिंह जी दी दस्तारबंदी गुरुद्वारा टाहली साहब बलेरखानपुर की दस्तारबंदी अते बाबा जी का सेवादार भाई सुखा सिंह जी जिन्होंने लंगर का सिरोपाव दिता जाऊगा। हुण आए हुए सारे जथेबंदियां दे मुखियां नूं ते साडे महापुरुषां नूं बेनती है कि 5 संप्रदावां की दस्तारबंदी जिहड़ी पहलां दित्ती जाऊगी। 3 साडे दल पंथ बुढ़ा दल श्री तरना दल ते बिधि चंद दल पंथ ते उदासी ते निर्मले 5 संप्रदावां की दस्तारबंदी पहलां दित्ती जाऊगी, फिर नगर पंचायतां की ते होर महापुरखां की दस्तारबंदी दित्ती जाऊगी। आए हुए सारे महापुरुषां नूं बेनती है कि दस्तारबंदी की रस्म अदा की जाएगी। वाहिगुरू जी का खालसा वाहिगुरू जी की फतेह।